sa re sa ni la pa da pa ma ga re sa ni sa re sa ma pa ma ga re ma ga re ga re sa re sa sa ni re sa ma करिष्यसि इंद्रिय निग्रहेण मनो नियंत्रणेनैव आध्यात्म साधनम् ऋषिकेशत्वं भवबंधनात् विमोचयति ऋषिकेशम् अनुसर रक्षिते गन्धहे तो ग्राणस्य गोचर गन्धः शब्दः वैशेषिकः गुणः श्रुति गोचरः तारसः रसन्यायाः अनुष्णाशीतः स्पर्शस्तु पवने मतः Rama Rama